गिलाफ काबा जो ज़ियारतों ऐसा गिलाफ काबा की ज़ियारत इख्तिताम पजीर थी, मुकम्मल थी। बाकी दुआरा इन को ॾेखारियूं था। पहिरीं रोज़ा अदर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जा गिलाफ जी ज़ियारत करियो। सलात शरीफ पंहिंजी ज़ुबान ते अस्सलातु वस्सलामु अलैका या रसूल अल्लाह, सलातु वस्सलामु अलैका या हबीब अल्लाह, अस्सलातु वस्सलामु अलैका या रसूल अल्लाह, या सय्यदी या कुर्रत ऐनी या हबीब अल्लाह। ऐं हबीब तो असांजे अखियुनि जी जो ठार आहीं, तो असांजे अखियुनि जो ठंडक आहीं। तुंहिंजे मथां करोड़े दुरूद सलात सलाम हुजनि। ऐं अल्लाह जा हबीब असांजा आका, अॼु तुंहिंजी विलादत बा सादत आहे, सॼी उम्मत खे करम जी निगाह सां नवाज़र फरमायो। सलातो वस्सलामु अलैका या रसूल अल्लाह, अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना हबीबना मौलाना मुहम्मद व अला आलिहि व सहबिहि अजमईन। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना हबीबना मौलाना मुहम्मद व अला आलिहि व सहबिहि अजमईन। ही भी अल्हम्दुलिल्लाह खिलाफ़े रोज़े रसूल आहे। जी तवाए सां सलात शरीफ घणी सल्लल्लाहु अलैहि या रसूल अल्लाह, सल्लल्लाहु अलैहि या हबीब अल्लाह, सलातो व सलाम अलैका या रसूल अल्लाह, सलातो व सलाम अलैका या हबीब अल्लाह। अल्हम्दुलिल्लाह ॾेखारण वारा भाग वारा जिन रखिया उहे बि नसीब वारा, उन्हनि खे दुआऊं ॾींदा वञो जिन तव्हां लाइ ही शयूं रखियूं। ऐं जेके ॾिसनि पिया पंहिंजे अखियुनि सां उहे भाग वारा जेके हबीबन करीमन सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे रोज़े अतर जा तबरुकात ऐं इलाह मुबारक पंहिंजे अखियुनि सां ॾिसी रहिया आहिनि। बेशक ही ॾियारो असांजे लाइ, ऐं पंहिंजी ॻाल्हि थो करियां, अहिड़ो ख़ुशी जो ॾींहुं सॼे साल में मूं लाइ ॿियो कोन्हे। अहिड़ो ई ख़ुशी वारो ॾींहुं, छो त हू ईदूं में ईद जे सदके मिलियूं आहिनि। हीउ ॾींहुं वॾो ख़ुशी वारो ॾींहुं आहे। जिते हुजो ऐं ख़ुशि थी मल्हायो। महबूबनि खां मुंहुं मोड़ींदा त ख़ुदा मुंहुं मोड़े वेंदो। हुज़ूर खां जेको मुंहुं मोड़ींदो उनजी दिलि ई ख़ुदा खां मुड़ी वेंदी। हाणे काबतुल्लाह शरीफ जा बुहारो शरीफ आहे। केॾी आसानी हूंदी, हाजी सगोरा वेंदा ऐं तबरुकात खणी ईंदा। ज़मानो सुठो हो, उहो कानून जूं पाबंदियूं कोन हुयूं। जेको आशिक़ वेंदो उतां पंहिंजी निशानी खणी ईंदो ऐं इश्क जी निशानी क़यामत ताईं हिते जारी सारी रहंदी। सब दस्त पर दरीद आलम दवा में माही आहे। काबतुल्लाह शरीफ, काबतुल्लाह शरीफ जा आई केड़ा खूबसूरत ऐं कीअं 200 साल पोणा 200 साल बल्कि 200 साल खां वधीक खलीफ़ा साहब पाण ॾेखारींदो था त उन ज़माने जूं शयूं तबरुकात आहे। अल्लाह ताला इन्हनि जे सदके असां जूं तकलीफ़ूं बीमारियूं दूर फरमाए, सॼी उम्मत जे मथां रहम फरमाए। सलात शरीफ, सलात शरीफ। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना मुहम्मद व अला आलिहि व सहबिहि अजमईन। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना मुहम्मद व अला आलिहि व सहबिहि अजमईन। सलात शरीफ। अस्सलातु वस्सलामु अलैका या रसूल अल्लाह, सल्लल्लाहु अलैका या रसूल अल्लाह, सल्लल्लाहु अलैका या हबीब अल्लाह। सलात शरीफ खे जारी रखो पंहिंजी ज़ुबान ते ऐं हुज़ूर क़ल्ब सां तवज्जो सॼो अल्लाह ऐं अल्लाह जे रसूल ॾांहुं। दुनियादारियूं पियूं हलंदियूं आहिनि, दुनिया जी जे अंदरि ही घड़ी त आहे जंहिंमें पाण खे सुकून मिले थो। ॿाहिरि निकिरण खां पोइ
पंहिंजो कचहरियूं ॿियूं हूंदियूं आहिनि सौ हिते ई सुकून जी घड़ी आहे सलात भी कबूल थींदी त दुरूद भी कबूल थींदा अल्हम्दुलिल्लाह रोज़े अतर जेको जड़िल आहे ऐं कलर आहे उन सां ई निस्बत आहे ॾिसो पिया रोज़े अतर जा आहिनि अस्सलातु वस्सलामु अलैका या रसूल अल्लाह सल्लल्लाहु अलैका या हबीब अल्लाह या सय्यदी या क़ुर्रत ऐनी या रसूल अल्लाह ऐं ॿुधाईंदो हलां त या रसूल अल्लाह चवणु को बि शिरक कोन्हे बाबा ऐं तवजो करियो या हबीब अल्लाह चवणु को शिरक कोन्हे को गुनाह कोन्हे माना आहे ऐं अल्लाह जा रसूल इहे शयूं ॿियनि हंधनि आयूं जिन असांखे थोरो हेॾा होॾा कयो अल्लाह असांखे इजाज़त फरमाईंदो अस्सलातु वस्सलामु अलैका या रसूल अल्लाह या हबीब अल्लाह या क़ुर्रत ऐनी या रसूल अल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम अस्सलातु वस्सलामु अलैका या रसूल अल्लाह सलातु व सलामन अलैका या हबीब अल्लाह जद्दल हसन वल हुसैन अबिल क़ासिम सय्यदना मुहम्मद इब्न अब्दुल्लाह नूर मिन नूरिल्लाह या अय्युहल मुश्ताक़ून बिनूर जमालिही सल्लु अलैहि व आलिहि वसल्लम तस्लीमा असांखे एहसास आहे त गर्मी आहे ॿाहिरि जमात सगोरी भितियुनि ते बि आहे इन तव्हांजे गर्मी खे मद्देनज़र रखी करे जिमे खे मद्देनज़र रखी करे पाण प्रोग्राम थोरो अॻियां कयो आहे जेकॾहिं कंहिंजी दिलादारी थी आहे देरि थी आहे त माज़रत तलब कंदासीं कोशिशि इहा करे थी हिते जी इंतिज़ामिया ऐं हिते जा जेके आहिनि मालिक सॼे सिस्टम जा पघार में वेठा आहिनि साईं वारा कोशिशि आहे त कंहिं बि फ़क़ीर खे असांजे तरफ़ां जमात जे तरफ़ां दरगाह शरीफ़ तरफ़ां कंहिं बि क़िस्म जी तकलीफ़ न पहुचे तव्हां महिमान आहियो मामूद फ़क़ीर साईं रहमतुल्लाह अलैह जा पाण सभु उन जा दर्जा ख़ातिरो कयूं ॿुहारी कढण वारा आहियूं ख़ातिरो जाती है